तुस दिक्खा दे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर, लद्दाख, हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम। रियासी दे बिच इस बेल्लै टूरिस्टें दा जेह्ड़ा ऐ औना इस बेल्लै काफी ज़्यादा दिक्खने गी लब्भा दा ऐ। रियासी दे बिच ऐसे बी ऐसे एरियाज न, ऐसे ऐसे चीज़ां न जि'नेंगी दिक्खने आस्तै कुतै ना कुतै टूरिस्ट इच्छुक जरूर होंदे न, लेकिन ओह् आई निं पांदे, की के इत्थै स्हूलियात दी जेह्ड़ी ऐ काफी ज़्यादा कमी ऐ। में इस बेल्लै डैम जेह्ड़ा रियासी दा जेह्ड़ा सलाल पावर स्टेशन ऐ, डैम ऐ जेह्ड़ा ऐ, ओह्दे बिल्कुल अस कंढे खड़ोते दे आं। तुस एह् नज़ारा खूबसूरत जेह्ड़ा ऐ ओह् दिक्खी सकदे। दरेआ चन्हाब दा पानी रोकियै 690 मेगावाट बिजली जेह्ड़ी ऐ एह् डैम जेह्ड़ी ऐ त्यार करा दा ऐ। होर कुतै ना कुतै रोशनी दी पैदावार जेह्ड़ी ऐ ओह् करियै लोकें गी घरें तगर जेह्ड़ी ऐ बिजली पुजा दा। लेकिन इस डैम गी दिक्खने आस्तै बी लोक काफी ज़्यादा इच्छुक होंदे न, लेकिन जेह्ड़ी ऐ इत्थै पुअर फैसिलिटी होने दे कारण जेह्ड़ा ऐ ओह् टूरिस्ट इत्थै नेईं आई सकदा, की के ना इत्थै रुकने दी जगह ऐ, ना खाने पीने दी व्यवस्था ऐ। हमेशा टूरिस्ट उत्थै गै कोशिश करदा अपने जाने दी जित्थै उ'नें फैमिली गी हर इक फैसिलिटी ऐ प्रोवाइड होऐ। आलरेडी साढ़े रियासी दे बिच हज़ारां जेह्ड़े टूरिस्ट न ओह् रियासी दे बिच जेह्ड़ा आइयै जेह्ड़े न प्रवेश करदे न, लेकिन उ'नेंगी इक कोई फैसिलिटी जेह्ड़ी नेईं थ्होंदी। हून वर्ल्ड दा हाईएस्ट रेलवे ब्रिज बी जेह्ड़ा ऐ रियासी दे कोड़ी और बक्कल एंड they दरम्यान जेह्ड़ा दरेआ चन्हाब जेह्ड़ा बगदा ऐ ओह्दे उप्पर 359 मीटर दी हाइट दे उप्पर त्यार कीता जा दा ऐ। उत्थै बी लोक आना शुरू होई गेदे न, दिक्खना शुरू होई गेदे न, लेकिन उत्थै फैसिलिटी कोई निं ऐ। टूरिज्म डिपार्टमेंट जेह्ड़ा ऐ ओह् एह्दा जिम्मेदारी जेह्ड़ा ऐ ओह् लैनी चाहिदी उस टूरिज्म डिपार्टमेंट ने, की के उं'दी जिम्मेदारी दे तौर उप्पर गै जेह्ड़ा जम्मू कश्मीर दे बिच टूरिस्ट जेह्ड़ा प्रवेश करदा ऐ। राहुल कपूर न मेरे कन्नै, रियासी दे यंगस्टर, इं'दे कन्नै गल्लबात करने आं। इस बेल्लै रियासी दे बिच दिक्खेआ जा दा कि श्री माता वैष्णो देवी दे दरबार पर काफी ज़्यादा टूरिस्ट जेह्ड़े आंदे, शिवखोड़ी जंदे, होर सराउंडिंग जेह्ड़े बी खूबसूरत एरियाज न, जि'यां साढ़ा धार्मिक स्थल सिहाड़ बाबा होई गेआ, ओह्दे कन्नै कन्नै धनसर बाबा होई गेआ, काफी सारे एडवेंचर्स बी होंदे न चन्हाब दरेआ दे उप्पर। लेकिन टूरिस्टें गी ऐसे जेह्ड़े एह् दरेआ चन्हाब दे उप्पर जि'यां डैम बने दा, वर्ल्ड दा हाईएस्ट रेलवे ब्रिज बने दा ऐ, उत्थै फैसिलिटियें दी तुसेंगी लगदा कि जरूरत ऐ, किन्नी ज़्यादा जरूरत ऐ? जी करण जी, बड़ी जरूरत ऐ इस इलाके बिच फैसिलिटियें दी, खासकर डैम टॉप पर लोक जेह्ड़ा इसी दिक्खने, केईं बारी जेह्ड़े शिवखोड़ी तू, कटरा से शिवखोड़ी जेह्ड़े यात्री जा दे होंदे, ओह् आंदे ते ओह् पुछदे कि डैम कुत्थै ऐ, लेकिन इत्थै डैम दे अगर ओह् दिक्खने बी आङन इसी दूरा बी, ते कोई फैसिलिटी जेह्ड़ी ऐ इत्थै नेईं होंदी ऐ। सिहाड़ बाबे कोल इक अद्धी दकान लब्भी जंदी ऐ, होर उप्पर कोई दकान निं ऐ, इत्थै कोई रौह्ने दी सुविधा नेईं ऐ, जेह्दी बजह कन्नै जेह्ड़ा बी शरधालु आइयै जां कोई बी लोक जेह्ड़ा अपनी फैमिली लेइयै इत्थै स्टे करना चांह्दे न, कोई फैसिलिटी नांऽ दी चीज इत्थै नेईं ऐ। खास करी एह्दे अग्गें बड़ी सोह्नी सोह्नी जगह न, चनकाह् होई गेआ, अरनास ऐ, अग्गें रड पुल ऐ, बड़े इलाके न जित्थै लोक पिछले कोला पिछले साल आए, आना बी शुरू होई गे हे, लेकिन कोई बी फैसिलिटी जेह्ड़ी ऐ टूरिस्टें गी इत्थै नेईं थ्होंदी ऐ, जेह्दी बजह कन्नै टूरिस्ट इत्थै इस बेल्लै ते नेईं आंदे न कि फिलहाल एह् ऐ कि आंदे, चलो दिक्खियै ते चली जंदे। अगर इत्थै टूरिस्ट आन ते उ'नें कोई नाइट स्टे दी कोई फैसिलिटी लब्भी जाए, कोई होटल लब्भी जान, ओह् फैमिली लेइयै रुकन, लोकें दा रोजगार चलना। उप्परी इलाके जेह्ड़े साढ़े हैन, ओह् होर प्रमोट होई सकदे, उ'नें लोकें गी रोजगार जेह्ड़ा जरूर एह् लब्भेआ जा। ते एह् साढ़ा जम्मू टूरिज्म ऐ जेह्ड़ा, ओह्दी नलायकी ऐ कि इस इलाके जेह्ड़ा ओह् प्रमोट कुसै बी पास्से दा उप्परली इलाकें गी ओह् प्रमोट हैनी करा दे जी। बिल्कुल नेईं करी जा दी। जी। एह् खफा जरूर हैन रियासी दे यंगस्टर बी, और हर कोई जरूर इस चीज़ गी लेइयै चिंतित ऐ कि रियासी दे बिच टूरिस्ट जेह्ड़े आ दे न, उ'नेंगी लुभाने आस्तै कि केह् कोशिशां कीतियां जान, केह् एफर्ट्स लाए जान। लेकिन एह् तुसेंगी एह् तस्वीरां अस दस्सा ने, डैम टॉप दियां तस्वीरां न। सलाल डैम जेह्ड़ा इसी नाम दित्ता गेदा, और इस सलाल डैम गी त्यार करने आस्तै एनएचपीसी ने काफी ज़्यादा जेह्ड़ी ऐ ओह् जद्दोजहद कीती दी ऐ। अज्ज जेह्ड़ी ऐ सफलता पाई दी ऐ, 690 मेगावाट बिजली त्यार होआ दी, लेकिन एह्दे कन्नै गै सराउंडिंग जेह्ड़ा इलाका, इक चनकाह् इलाका आंदा ऐ, जिसी काफी ज़्यादा जेह्ड़ी ऐ प्रसिद्धता जेह्ड़ी ऐ ओह् रियासी दे बिच मिली ऐ। गर्मियें दे मौसम च जेह्ड़ी ऐ लक्खां टूरिस्ट जेह्ड़े न उस पॉइंट पर गे और उत्थां दा नज़ारा जेह्ड़ा ऐ ओह् जरूर अपने कैमरे च कैद कीता, अपनी अक्खियें कन्नै एनालाइज कीता, दिक्खेआ और उस इलाके दी काफी ज़्यादा जेह्ड़ी ऐ प्रमोशन जरूर होई। लेकिन एनएचपीसी जेह्ड़ी ऐ उत्थै दावा करदी कि साढ़ी जमीन ऐ, तुस उत्थै जाइयै टूरिस्ट जेह्ड़े न स्टे नेईं करी सकदे, रुकी नेईं सकदे हैन। लेकिन टूरिज्म डिपार्टमेंट, जम्मू कश्मीर गौरमेंट जेह्ड़ी ऐ ओह् अगर एफर्ट्स ला ते जरूर कुतै ना कुतै होर ज़्यादा रेवेन्यू कमाने दा इक जरिया जेह्ड़ा ऐ रियासी दे बिच बनी सकदा, की के डैम टॉप दे कन्नै कन्नै गै वर्ल्ड दा हाईएस्ट रेलवे ब्रिज ऐ, दगन टॉप ऐसे इलाके न, गूल गुलाबगढ़ दे बिच ऐसे इलाके न जि'नें प्हाड़ी क्षेत्रें गी दिक्खियै टूरिस्ट जेह्ड़ा ऐ ओह् काफी ज़्यादा हर साल आने दी कोशिश करदा ऐ। लेकिन जेल्लै तगर स्हूलियात नेईं मिलग, प्लानिंग निं बनग, उस बेल्लै तगर रियासी दा जेह्ड़ा सारा जेह्ड़ा बंदोबस्त जेह्ड़ा ऐ ओह् डगमगाए दा गै रौह्ना ऐ, की के रियासी दे बिच दो गै तिन्न प्राइवेट होटल न जित्थै टूरिस्ट नेईं रुकी सकदे न, की के आलरेडी ओह् फुली होंदे न, लेकिन टूरिस्ट चांह्दे न कि उं'दे आस्तै कोई इक ऐसा अकोमोडेशन होऐ जित्थै ओह् अपनी फैमिली गी लेइयै स्टे करी सकन। जि'यां कि जम्मू कश्मीर टूरिज्म डिपार्टमेंट ने अपने हट बगैरा त्यार कीते दे होंदे, उं'दी खासी ज़्यादा जरूरत रियासी दे बिच इस बेल्लै बनी दी ऐ। न्यूज़ 18 नैटवर्क आस्तै करणदीप सिंह, रियासी। न्यूज़ 18 ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम च तुं'दा स्वागत ऐ। इस बेल्लै अस पुज्जे दे आं, साढ़े कन्नै जसरोटा इलाके दे कुछ लोक न जेह्ड़े काफी रोशित न। तुसें सनाई ओड़चै कि सरकार ने, जेह्ड़े जम्मू कश्मीर प्रदेश सरकार ने आदेश इक जारी कीते दा, जेह्ड़ा सरकारी लैंड जेह्ड़ी ऐ, लोकें कोला खाली करवाई जा करदी। काफी सारे किसान बी हैन, लोक उस इलाके दे नुमाइंदे बी साढ़े कन्नै जुड़ा करदे न। दिक्खने आं, पुच्छने आं इ'नेंगी कि किन्ने परेशानी च आम लोक न। जी सर, केह् नांऽ तुं'दा? मेरा नांऽ सुदर्शन कुमार खजूरिया। सुदर्शन जी, क्या रोश ऐ अज्ज व्यक्त होआ? रोश इस वास्तै कि 2 दिन पैह्लें एह् रावी तवी डिपार्टमेंट दे जिलेदार साहब जां पटवारी जां इं'दा डिपार्टमेंट दे जिन्ने बी मुलाजम हे, ओह् साढ़े हरदो मुट्ठी पंचायत, जसरोटा पंचायत, नीयरस्ट जेह्ड़ियां बी नैह्रा दे कन्नै कन्नै लगदियां पंचायतां न, उं'दे जाइयै ते उ'नें नोटिस देई ओड़े। इ'नें जगह गी नापेआ नेईं, छड़े घरूं नापे ते इ'नें नोटिस देई ओड़े, कोई कंपनसेशन निं मिले दा। और 1947 दे लोक बस्से दे उत्थै, एह् जेह्ड़ी एह् नैह्र निकली ऐ, एह् 1980 च निकली ऐ। ते ओह् अंदर आह्ला बाह्र आह्ला ही पुच्छा दा भला, किन्ना दा सवेरा होआ जां नेईं होआ, एह् कैह्दे वास्तै उत्थै गे न? में थुआढ़े चैनल दे माध्यम कन्नै गलाना चाह्न्ना ऐं, एह् जो बी होआ दा, एह् सरासर गलत होआ दा। लेफ्टिनेंट गवर्नर साहब गी अग्गें एह् रिक्वैस्ट करा ने अस कि जेह्ड़े आदेश तुस एह् पास करा दे ओ, इ'नेंगी जल्दी कोला जल्दी एह् बापस लैन, क्योंकि इक ते बेरोजगारी अग्गें गै बड़ी ऐ। कुसै ने छोटी छोटी दकान बनाई दी ऐ जां 2, 4, 10 मरले ओह्दे कोल जगह ऐ, ते उसी कैह्दे वास्तै परेशान करदे ओ? उत्थै कोई हवाई अड्डे बनाने न जां कैह्दे वास्तै तुस जगह लै दे ओ? जेह्ड़े बड्डे बड्डे गुपकार गैंग आह्ले लोक ना, उ'नेंगी पकड़ो। जिं'दे कोल 300, 300 कनाल जगह, उ'नेंगी पकड़ो। जिं'दे कोल बड्डे बड्डे आलीशान होटल बनाए दे, उ'नेंगी पकड़ो। जि'नें बड्डी बड्डियां करोड़ें रपेऽ दियां कोठियां बनाई दियां, उ'नेंगी पकड़ो। जि'नें छोटे छोटे शैड बनाए दे, उं'दे कोला केह् लैना भला तुसें? नेईं, आदेश वापस होआ, केह् रौह्ग थुआढ़ा रुख? बिल्कुल, आदेश वापस, लोकें सड़कें पर उतरी जाना महाराज। अज्ज ते अस जंग बलाडा आए दे आं, बच्चे, जुआन, बजुर्ग, माता, भैनां, सारे लोक सड़का पर उतरङन ते ओह्दा कोई फायदा निं ऐ। क्योंकि तुसें दिक्खेआ बठिंडी दे बिच बी, में गलाना कि जेह्ड़े नजायज आक्यूपाइड जगह कीती दी ऐ, उ'नेंगी तुस पकड़ो, उं'दा दिक्खो तुस, एह् कागज निं दिक्खा दे, पत्तर निं दिक्खा दे, छड़ी नैह्र दिखदे ते आखदे जी कन्नै शैड बनाए दा ते तोड़ी ओड़ो। एह् ऐसा ना टुट्टन देना, जां टुट्टी जाग, टुट्टी जाग, पर शैड निं टुट्टन देना। ना एह् जगह। सुदर्शन होर स्थानीय नुमाइंदे हे, इ'नें बी गलाई दित्ता ऐ कि साफ करी दित्ता ऐ, सरकारी सनेहा देई ओड़ेआ कि आदेश तुसें बापस लैने पौना, नेईं तां अंदोलन जेह्ड़ा एह् होर तेज होई जाना। कुछ स्थानीय लोक साढ़े कन्नै बी जुड़ा करें। जी सर, केह् हाल ऐ? अमरजीत सिंह। अमरजीत जी, केह् परेशानी ऐ लोकें गी? परेशानी एह् ऐ कि दिक्खो तुस कि अज्ज नजायज काबज असेंगी गलाई ओड़ेआ इ'नें। पैह्लें इ'नें अपना रिकार्ड दिक्खना चाहिदा नी कि इं'दे रिकार्ड बिच है केह् ऐ। जगह इ'नें एक्वायर निं कीती दी, लैंड एक्विजिशन आह्लें गलाई ओड़ेआ ते एह् बी चली गे नोटिस लेइयै। कोई जगह इ'नें एक्वायर निं कीती दी, ना कुसै गी कंपनसेशन दित्ता दा, ते नोटिस इ'यां लोकें गी नजायज ही हरासमेंट करा दे न। ते एह् अगर इ'यां करङन ते फिर एह्दा जवाब अस बी इस तरह गै देगे, होर केह् ऐ? ते ओह् केह् सनेहा रौह्ग सरकार गी? सरकार, एलजी साहब ने समझना चाहिदा, लोकें गी नजायज तंग नेईं करना चाहिदा ते बापस लैने चाहिदे न। इ'यो गलागे अस होर। बिल्कुल, इ'नें बी इ'यै आखेआ कि लोक जेह्ड़े काफी सदमे च, काफी रोजी रोटी जेह्ड़ी उस इलाके कोला कमा करदे हे, लोकें लोकें कमरे जेह्ड़े लोकें अपनी जीवन दी पूंजी लाइयै उत्थै बनाए दे न, उ'नें बी सरकार खाली कराने दे आदेश जारी करा दी, जल्द बापस लैने पौना। स्थानीय नुमाइंदे बी हैन साढ़े कन्नै, इक होर जुड़ा करदे। जी सर, केह् नांऽ तुं'दा? सारें गी राम राम, नमस्कार। मैं बीडीसी चेयरमैन चौधरी ब्रजेश्वर सिंह इंदू, ब्लाक बरनोटी। किन्ने हरास होआ दे लोक, केह् दिखदे ओ? हरास सारे होआ दे जी। लगभग 1.5 करोड़ पापुलेशन ऐ जम्मू कश्मीर दी, सारे हरास होआ दे न। एह्दे च कोई कश्मीरियें गी ज़्यादा हरास निं करा दा, जम्मू आह्लें गी घट्ट निं करा दा, सारें बराबर भाजपा सरकार लग्गी दी ऐ। कारण दब्बियै। केह् एह्दे पिच्छे, केह् दिखदे ओ? मुफ्त वोट थ्होए दे जी, बगैर कम्मै वोट थ्होए दे न, नेईं बचा दे वोट। अगली बारी कक्ख निं थ्होना भाजपा गी। थुआढ़े माध्यम कन्नै में भाजपा दे पदाधिकारियें गी गलाई ओड़ना, एह् जेह्ड़े एंटी सोशल ड्राइव्स चला दे ओ ना तुस, इविक्शन आर्डर्स गी इंप्लीमेंट करा करदे ओ, छोटे किसानें गी, छोटे दुकानदारें गी, छोटे घरै आह्लें गी, सारे गै जम्मू कश्मीर च जेह्ड़े न डिवैलपिंग फेज च न, डिवैलप्ड कोई निं ऐ। ते डिवैलपिंग फेज च जदूं तुस उं'दे घर तोड़ी ओड़गे ते पाई पाई जोड़ियै घर बनाना होऐ ते फ्ही उसी इक पीला पंजा आइयै तोड़ी जा, फ्ही जीना बेकार ऐ। जि'यां सनाया कि उजड़ी आए हे, कुत्थुआं आए हे 47 च? एह् पीओके दा आए दे बेचारे, एह् 71 दे रिफ्यूजी न, एह् 47 दे, 65 दे, सारे गै बेचारे डिस्प्लेस्ड लोक न, इ'नेंगी बसाया। इत्थै बड़े प्यार कन्नै एह् बेचारे साढ़े कन्नै अच्छे तरीके कन्नै रवा करदे न, इ'नेंगी बी उजाड़ने दी कोशिश करा दे। साढ़े जि'यां गौरमैंट आर्डर, जित्थै जिस मर्जी खेतरै च दिक्खी लैओ तुस, गौरमैंट लैंड दा बोर्ड लग्गे दा, एह् इं'दे बाप दादे दी जगह निं ऐ जित्थै मर्जी वोट गड्डा दे न। एह् साढ़े जम्मू कश्मीर दे बशिंदें दी जगह ऐ, भाएं ओह् पीओके च आए दे न ते भाएं इत्थूं दे ओह् परमानेंट हे। दो टूके सनेहा रौह्ग प्रदेश सरकार गी। चुप्प करियै बापस लेई लैओ आदेश, नेईं तां एजिटेशनां होनियां, भाजपा मुक्त जम्मू कश्मीर होना। बिल्कुल, ब्रजेश्वर इंदू होर हे। काफी लोक जेह्ड़े परेशान किसान बी इत्थै पुज्जे दे न, इ'नें साफ करी दित्ता कि Director of Youth and Sports दे दफ्तर दे बाहर रहबरे खेल टीचर जेह्ड़े न, ओह् प्रदर्शन करन पुज्जे दे न। पिछले 50 दिनां तो लगातार प्रदर्शन करा करदे न। अज्ज तुस तस्वीरां दिक्खा करदे ओ कि लगातार एह् जेह्ड़े रहबरे खेल टीचर्स न, ओह् इत्थै प्रदर्शन करा करदे न और इक्को मांग ऐ कि प्रोबेशन पीरियड जेह्ड़ा ऐ, 7 साल तो घटाई के 5 साल कीता जाए। और जम्मू च पिछले 50 दिनां तो भी ज्यादा तो लगातार एह् प्रदर्शन जेह्ड़ा ऐ, इंदा चला करदा ऐ। और अज्ज इक बार परतियै एह् सारे लोक जेह्ड़े न, इत्थै Directorate of Youth Service and Sports दे दफ्तर दे बाहर इत्थै तिरंगे झंडे लेइयै इत्थै बैठे दे न और इत्थै इक्को मांग करै करदे न कि प्रोबेशन जेह्ड़ा ऐ, ओह् उंदे घट्ट होना चाहिदा। इंदे कन्नै गल्लबात करने दी कोशिश करने आं। मैम, केह् आखना चाहगे? बड़े दिन होई गे तुहानू प्रदर्शन करदे, अज्ज परतियै तुस अपने जेह्ड़ा डिपार्टमेंट ऐ, ओह्दे दफ्तर दे बाहर आए ओ, केह् कुछ गुहार लगा करदे? सर, हम यही गुहार लगा रहे हैं कि 4 साल हमने इस डिपार्टमेंट में दिए, हमें क्या मिला? यही मिला कि आज हमें रोड पे लाया गया है। ये एडमिनिस्ट्रेशन यहाँ की यही कहती है कि ये जम्मू कश्मीर स्मार्ट सिटी बनेगी। क्या यही स्मार्ट सिटी है जो बेटियों को सड़क पे ला रही है? ये स्मार्ट सिटी है जो बेटियों ने इतना पढ़ के बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, यही नारे लगाते हैं ना हमारे पॉलिटिक्स कि बेटी पढ़ाओ बेटी बचाओ। क्या बेटी यही है जो सड़कों पे लाई है? यही बेटी है? स्मार्ट सिटी बोलते हैं, दीवारों पे जो दीवारें बनाते हैं उन पे पेंट करके स्मार्ट सिटी नहीं बनती है। जब तक यूथ, ये सारा यूथ भूखा बैठा हुआ है वो रोड पे, किसके लिए? ये स्मार्ट सिटी है इन लोगों की, एडमिनिस्ट्रेशन की स्मार्ट सिटी। स्मार्ट सिटी क्या दीवारों पे पेंट करके बनती है? ये वैसे नहीं बनती है, यूथ के साथ रह के बनती है सर। हम यही अपनी डिमांड मांगते हैं कि हमें 7 से 5 साल कर दिया जाए। हमें 7 से 5 नहीं कर रहे हैं। क्यों नहीं कर रहे हैं? हम अपना हक मांग रहे हैं। हमने कोई क्रिमिनल तो हम कर ही नहीं रहे हैं, हम अपना हक मांग रहे हैं। फिजिकल एजुकेशन टीचर है हम, हमें डिसिप्लिन भी पता है, हम अपना डिसिप्लिन के साथ ही प्रोटेस्ट कर रहे हैं। जब हम अपने इनडिसिप्लिन पे उतर आएंगे ना, फिर एडमिनिस्ट्रेशन भी हमें बताएगी कि हम क्या कर सकते हैं। स्मार्ट सिटी यूथ को भूखा रख के नहीं बन सकती है। बिल्कुल साफ तौर पर कई दिनों तो प्रदर्शन कर रहे हैं। तुस क्या आखना चाहगे? बड़े दिन से आप लोग यहाँ प्रदर्शन कर रहे हैं और आज 50 दिन हो चुके हैं, अपने डिपार्टमेंट के बाहर ही यहाँ पर आप पहुँचे हुए हैं और हम देख रहे हैं, एलजी एडमिनिस्ट्रेशन भी आपसे मुलाकात कर चुकी है, अभी यूनियन मिनिस्टर भी वहाँ आए थे। कुछ तरह का आश्वासन या कुछ भरोसा आपको मिला? कुछ भी हमें आश्वासन ही मिलता है। एलजी साहब ने भी 7 महीने हमारे साथ एक प्रॉमिस किया था कि एक वीक के बाद हम आपका ऑर्डर डिक्लेयर कर देंगे। एक हफ्ता तो चला गया, 7 महीने भी चले गए, लेकिन उनको ये अपना प्रॉमिस याद नहीं रहा कि मैंने जो अपने बच्चों से वादा किया है, मैं उसको एटलीस्ट पूरा तो करूं। तो हम यहाँ पे इसलिए आए हैं कि जो डायरेक्टर साहब हैं, हम उनसे मिलें, एटलीस्ट उनको हमारी नीड है या नहीं है। हम भी उनसे ये पूछेंगे कि आपको अगर हमारी नीड है, हम बैकबोन है, आरईके जो भी है ना, वो बैकबोन है इस डिपार्टमेंट की। तो बैकबोन के बिना ये डिपार्टमेंट कुछ नहीं है। जो भी कर रहे हैं, हम लोग ही कर रहे हैं। इतने बच्चों को हम आगे लेके जा रहे हैं, तो कौन लेके जा रहा है? पहले ऐसे क्यों नहीं हुआ कि यहाँ के बच्चे बाहर जाते थे, मेडल लाते थे किसी भी गेम्स में? देखा आपने आज तक, सुना? उसके जब से हम लोग लगे हैं, आरईके टीचर्स लगे हैं, तब से यहाँ के बच्चे बाहर जा रहे हैं, खेल रहे हैं, मेडल ला रहे हैं, कोई किस में, कोई किस में, कोई हर एक गेम में। तो हम इनसे यही पूछ रहे हैं कि हमें भाई जवाब दो आप लोग। तो उम्मीद तो है, उम्मीद पे दुनिया कायम है सर। देखते हैं अब सर। तक आप लोग बैठे? जब तक हमारा मसला हल नहीं हो जाता सर। हमारी एक ही जेन्युइन डिमांड है, हमारा जो प्रोबेशन पीरियड है, इन्होंने 7 साल का रखा है, जो रहबर अदर स्कीम्स है, उन सबका जब 5 साल है, तो हमारे साथ सौतीला व्यवहार क्यों कर रहे हैं ये लोग? हम क्या सौतीले माँ के पेट से निकले हैं? क्यों हमारा प्रोबेशन पीरियड ये 7 साल से 5 साल नहीं कर सकते? ऐसे इन्होंने कुछ भी ऑर्डर निकालने होते हैं, वो 5 मिनट में हो जाते हैं। ये 50 दिन हो गए हैं, इन लोगों को ये नजर नहीं आ रहा है कि हमारी बेटियां यहाँ भूखी हैं रोडों पे, हम अपने छोटे छोटे बच्चों को लेकर यहाँ रोड में आ रहे हैं। क्यों नहीं हमारा मसला हल हो रहा है? इतनी बड़ी हम क्या इनसे इनके घर का खजाना मांग रहे हैं कुछ? क्या मांग रहे हैं हम इनसे? हम अपना हक मांग रहे हैं। क्यों नहीं है हमें, हमारा हक क्यों नहीं दे रहे हैं? या हम डिजर्व नहीं करते, या हम इस लायक नहीं है? क्यों ऐसा हो रहा है हमारे साथ? हमें इस बात का जवाब दें ये लोग। बिल्कुल साफ तौर पर पिछले केई दिनां तो लगातार प्रदर्शन करियै अज्ज इक बार परतियै Director of Youth Service and Sports दे दफ्तर दे बाहर एह् प्रदर्शन करा करदे न और मांग एही ऐ कि प्रोबेशन पीरियड जेह्ड़ा 7 साल तो घटाइयै 5 साल कीता जाए, ताकि इन लोगों गी जेह्ड़ी परेशानियां आवा करदियां न, ओह्दे च किसे तरह दी राहत जेह्ड़ी ऐ ओह् मिली सके। न्यूज़ नेटवर्क 18 लेई जम्मू तो मैं रजत बोरा। न्यूज़ 18 दी ग्राउंड रिपोर्ट च इक बारी फिर तुं'दा स्वागत ऐ। ते इस टाइम अस खोड़ सब डिवीजन दे बिच जेह्ड़ा स्कूल आंदा ऐ, गौरमेंट मिडल स्कूल निक्कियां कोल खलोते दे आं, जित्थै बिल्डिंग तां बनाई गेदी ऐ पर बिल्डिंग अधूरी ऐ। ते इस अधूरी बिल्डिंग दी लेइयै जेह्ड़े इद्धर दे ग्रांऽ दे लोक न, उ'नें बड़ी सारी परेशानियां आवा दियां न। ते साढ़े कन्नै ग्रांऽ दे लोक न, केह् परेशानियां आवा दियां इस बिल्डिंग दी लेइयै तुसेंगी? परेशानी जनाब इ'यै कि इत्थै जागत पढ़दे न बेचारे, उ'नें जागतें बी तंगी होंदी ते असें बी तंगी गै। जिसलै केईं बारी आन्ने आं, इत्थै जड़ी बड़ी ऐ ते स्कूल दिक्खो केह् हालत ऐ एह्दी, किन्ने साल, 18 साल होआ बने दे। में खुद इत्थै ध्याड़ियां लाई दियां ते अजें तक बी इ'नें कोई कक्ख निं कीता इत्थै। हून तुस केह् चांह्दे ओ? हून एह् चाह्न्ने आं भई बनी जा, चलो प्लस्तर गै होई जा, कक्ख निं। हां, बस। ते साढ़े कन्नै होर बी किश ग्रांऽ दे लोक न, इं'दे कन्नै बी गल्लबात करगे। जि'यां स्कूल तुस दिक्खा दे ओ, स्कूल दी बिल्डिंग इक साइड बनी दी ऐ ते दूई साइड बिल्डिंग अधूरी ऐ, ओह्दा कम्म अधूरा ऐ दूई बिल्डिंग दा। केह् आखना चाह्गे एह्दे पर? में इ'यै आखना चाह्न्नां कि इसी अगर पूरा त्यार कीते जा, जेह्ड़े साढ़े बच्चे न ओह् ठीक ठाक इत्थै पढ़न ते जेह्ड़ा ग्राउंड ऐ एह्दी भराई कीती जा। ते में तुं'दे अग्गें इ'यै ओह् करना कि भाई एह्दा ग्राउंडा जेह्ड़ा ऐ, सब तों पैह्लें बिल्डिंग दा त्यार कीती जा, प्लस्तर पलुस्तर कीते जा ते बाद बिच जेह्ड़ा ग्राउंड ऐ एह्दी भराई कीती जा। जि'यां कि इं'दा आखना हा कि जेह्ड़ी बिल्डिंग दा जेह्ड़ी जल्दी कोला जल्दी बनाया जा, ते साढ़े कन्नै शंभू होर न, इद्धर दे रौह्ने आह्ले न, इं'दे कन्नै बी गल्ल करगे। शंभू, केह् प्रॉब्लम आवा दियां इस बिल्डिंग दी लेइयै तुसेंगी? सर, जि'यां तुस दिक्खा दे ओ इस बिल्डिंग दी हालत, जि'यां सनाया चाचा होरें बी कि 18 साल होएआ बने दे, सारे वोट इत्थै पौंदे म्हाराज, एमपी दे वोट इत्थै पौंदे। एह् पोलिंग स्टेशन ऐ साढ़ा, एमपी, एमएलए, वार्ड मैंबर, पंच, सरपंच, सारे वोट इत्थै पौंदे ऐ। ठीक ऐ, एह् गौरमेंट मिडल स्कूल निक्कियां, एह्दे अंदर मतलब कि दिक्खी आए तुस हालत, अंदर केह् हालत ऐ, ना कोई प्लस्तर ऐ ना किश। अठमीं धोड़ी स्कूल ऐ और चार कमरे, च'ऊं कमरे बिच जेल्लै बरखा बिच चलदी ऐ क्लास, तुस दिक्खो पैह्लें, मी इस गल्ल सनाओ। और आला अधिकारी ऐ जेह्ड़े हैल्थ, मतलब इं'दे स्कूल आह्लें दे, इ'नेंगी बी पुच्छेआ जा कि भाई एह्दी कु'न्नै एह्दे पैंशन पैसे सैंक्शन कीते, केह् नेईं, कोई एह्दा पता ते करो। हून इ'नें इनरोलमेंट ड्राइव कड्ढी दी ही स्कूल एजुकेशन डिपार्टमेंट ने, इ'नें बिल्डिंग दिक्खियै आंदे बच्चे? पैह्लें मिगी सनाओ हां, इत्थै 70 बच्चे पढ़दे ऐ साढ़े ग्रांऽ दे, इक्कै ग्रांऽ निं ऐ सिर्फ, निक्कियें दे, मरचंगी दे, कैंप दे ते कृष्णा नगर दे चार ग्राएं दे बच्चे पढ़दे ऐ इत्थै, 70 बच्चे पढ़दे ऐ। होर जेह्ड़ी इ'नें अपनी इनरोलमेंट ड्राइव कड्ढी ही जेडईओ साह्ब ने, ओह्दा फायदा केह् होएआ उ'नेंगी सनाओ हां पैह्लें। पैह्लें इत्थै बच्चे पढ़दे हे कोई 100-150, अज्ज दी डेट बिच इस बिल्डिंग दी हालत ते ग्राउंड दी हालत दिक्खियै कोई औंदा इत्थै, पांदा अपना बच्चा इत्थै? पैह्लें मिगी सनाओ हां। और में एडमिनिस्ट्रेशन अग्गें मेरी इ'यो अपील ऐ कि इस बिल्डिंग दा कम्म जल्दी कोला जल्दी पूरा कीता जा, ताकि जोल्लै इस बारी हून वोटिंग होवै, एह् बिल्डिंग बिल्कुल कंप्लीट होवै। ते कन्नै इं'दा जेह्ड़े पैह्लें जि'नें कीते दा ना एह् कम्म, उसी बी पुच्छेआ जा बंदे गी, "भाई, एह् केह् कीते दा तूं? पैसे कु'न्नै एह्दे कड्ढे दे ऐ, केह् नेईं?" भ्रश्टाचार होए दा सर, एह् कांग्रेस दे टैम दा बने दा, भ्रश्टाचार दब्बियै होए दा एह्दे बिच। ते उ'नें तां चलो कीता गै कीता भ्रश्टाचार, अग्गें जेह्ड़े 8 साल हून इं'दा बीजेपी आह्लें दा टैम आए दा, उ'नें बी इन्नी हारी हालत दिक्खियै उ'नें पुच्छेआ जा, "भाई, तुस केह् कम्म करा दे ओ?" हून तुस केह् चांह्दे ओ? अस प्रशासन अग्गें अपील ऐ, पैह्लें एह्दी इंक्वायरी करवाओ, इस बिल्डिंग दी इंक्वायरी कीती जा, भाई, इन्ने साल्लें कैह्ली इ'यां पेदी ही। और कन्नै जेह्ड़े इत्थै जेडईओ साह्ब ऐ जां जो, उ'नें इस बिल्डिंग उप्पर केह् एक्शन लेआ ऐ, अग्गें उ'नें कोई दित्ता किश बनाइयै? में तां अपने लेवल उप्पर उ'नेंगी इक एप्लीकेशन देई आए दा, वार्ड मैंबरें साइन कराइयै देई आए दा, प्रेसिडेंट दे बी, पैह्लें आह्ले दे बी, ओह्दे बाद में उत्थै डायरेक्टर आफिस बी देई आए दा इं'दा एप्लीकेशन। हून अग्गें दिक्खो केह् कार्रवाई होंदी ऐ सर। कार्रवाई तां होनी गै चाहिदी एह्दे बिच, ठीक ऐ, नेईं तां में तुसेंगी इक म्हीना, मी टैम देओ, नेईं तां में इक म्हीने बाद आपै।